हरिओम प्रिय दर्शकों, मैं आचार्य प्रांशु आपका हार्दिक स्वागत करता हूं। आज हम आपके लिए लेकर आए हैं आपद उद्धारक बटुक भैरव स्तोत्र। प्रिय दर्शकों, यह स्तोत्र स्वयं में सिद्ध है और इस स्तोत्र के पाठ से चोर भय, ग्रह भय, अग्नि भय, किसी भी प्रकार की भय नहीं होता। आयु, आरोग्यता, ऐश्वर्य, पुत्र, पौत्र और संपदा हमेशा आपके जीवन में बनी रहती है। और इस स्तोत्र से दरिद्रता, दुर्भाग्य, आपत्ति का भय कभी नहीं होता है। इसे निर्जन स्थल में, शिव मंदिर में या भैरव मंदिर, देवी मंदिर, गंगा तट अथवा किसी भी पवित्र स्थान में इसको जो है आप पाठ कर सकते हैं। किंतु अनुष्ठान काल में ब्रह्मचारी रह करके भूमि में शयन करें, लाल व काला आसन में बैठ करके माथे में जो है भस्म रोली लगाकर एकाग्र चित्त हो करके बटुक भैरव का पहले षोडशोपचार पूजन करें। पूजन करने के बाद घी या तेल का दीपक जला करके स्तोत्र का पाठ करें। इससे आपकी मनोकामना सिद्ध होती है। प्रिय दर्शकों, आइए स्तोत्र को प्रारंभ करते हैं। विनियोगः अस्य श्री बटुक भैरव नामाष्ट शतकस्य आपद उद्धारण स्तोत्रस्य बृहदारण्यको नाम ऋषिः श्री बटुक भैरव देवता अनुष्टुप् छन्दः ह्रीं बीजं बटुकायेति शक्तिः प्रणव कीलकम् अभीष्ट सिद्धनार्थे पाठे विनियोगः। विनियोग करने के बाद इनका ध्यान करते हैं। शुद्ध स्फटिक संकाशम सहस्त्रादित्य वर्चसम नीरजीमूत संकाशम नीलांजन शमप्रभम अष्टबाहुं त्रिनयनम चतुर्बाहु द्विबाहुकम दृष्टाकराल वदनम नूपुराराव संकुलम भुजंगम अमेखलम देवम अग्निवर्णम शिरोरुहम दिगंबरम कुमारीशम वटुकाख्यम महाबलम खटवांगम मसीपासंच शूलदक्षिण भागता डमरुंच कपोलंच वरदे भुजंगम तथा अग्निवर्ण समोपेतम सारमेया समन्विताम ध्यात्वा जपेत संतुष्टुः सर्वान कामान वाप्नुयात्। इसके बाद जो है आपको जो नीचे लिखा मूल मंत्र, इसका जो है यथाशक्ति जप करें। मंत्र है ओम ह्रीं वं वटुकाय आपद उद्धारणाय कुरु कुरु वटुकाय ह्रीं। स्तोत्र आरंभः। ओम भैरवो भूतनाथस्य भूतात्मा भूतभावना क्षेत्रग्रह क्षेत्रपालश्च क्षेत्रदा क्षत्रियो विराट शमशानवासी महासांसी खरपराशी मखान्तकृत रक्तपः पानपः सिद्धः सिद्धिदा सिद्धिसेवितः कंकाल काम समनः कलाकाष्ठा तनुर्कविः त्रिनेत्रो बहुनेत्रश्च तथा पिंगललोचना शूलपाणि खड्गपाणिः कंकाले धूम्रलोचनः अभीरुर्भैरवीनाथो भूतपो योगिनीपतिः धन्दो धनहारी च धनवान् प्रतिभानवान् नागहारो नागपाशी व्योमकेशा कपालभृत् कालः कपालमाली च कमनीय कलानिधिः त्रिलोचनोज्ज्वलः नेत्रः त्रिशिखा च त्रिलोकपः त्रिनेत्रतनयोडिम्बः शान्तः शान्तजनप्रियः बटुको बहुवेशश्च खट्वांग वरधारका भूतदक्षः पशुपति भिक्षुकः परिचारकः धूर्तो दिगंबरः शौरिर्हरिणः पाण्डुलोचनः प्रशान्तः शान्तिदः शुद्धः शङ्करः प्रियबन्धवः अष्टमूर्तिर्निधिशस्य ज्ञानचक्षुस्तपोमयः अष्टधारः षडाधारः सर्पयुक्ता शिखी सखा भूधरो भूधराधीशो भूपतिर्भूधरात्मजः कंकालधारी मुंडी च नागयज्ञोपवीतिकः जृम्भुणो मोहनस्तंभी मारणाचोम्बरस्तथा शुद्धो नीलांजनाप्राख्यो प्रत्ययः मुंडभूषिता बलिर्भुग बलिर्भुंग नाथो बाल बाल पराक्रमः सर्वपत्तारुणो दुर्गो दुष्टभूतो निषेवितः कामी कलानिधि कांता कामनीवत्कृद्वसी सर्वसिद्धिप्रदो वैद्यः प्रभुर्विष्णुरतीवहि अष्टोत्तरशतं नाम्ना भैरवस्य महात्मना। फलश्रुति मया ते कथितं देवी रहस्यं सर्वकामदं यः इदं पठते स्तोत्रं नामाष्टशतमुत्तमं नातस्य दुरितं किंचिन्नैव भूतभयं तथा ना च मारी भयं तस्या गृहं राजभयं तथा ना शत्रुभ्यो भया किंचित् अपुण्युयान् मानवः क्वचित् पातकानां भयं नैव पठेत स्तोत्रमनुत्तमं मारी भये राजभये तथा
चोराग्नि जे भये औत्पत्तिक भये चैव तथा दुःस्वप्न जे भये बन्धने च तथा घोरे पठेत स्तोत्रमन उत्तमम् सर्वप्रशममायाति भयं भैरव कीर्तिनात् एकादशसहस्रस्तु पुरःशरणम् उच्यते यस्त्रिसन्ध्यं पठेत् देवी संवत्सरमतीन्द्रितः सा सिद्धिमाप्नुयान्दिष्टां दुर्लभोऽपि च मानवा षड्मासात् भूमिकामस्तु जपित्वा प्राप्नुयान् महीम् राजशत्रु विनाशार्थं पठेन मासाष्टकं यदि रात्रौ वा जपते देवी नाशे सर्वशत्रुकान् जपेन्मासत्रयन्मर्त्योर्राजनं वशमानेत् धनार्थी च सुतार्थी च दारार्थी चापि मानवः पठेन्मासत्रयं देवी वारमेकान् तथा दिशि धनं पुत्रांस्तथा दानान् प्रप्नुयान्नात्र संशया रोगी रोगात् प्रमुच्येते बद्धो मुच्येत बन्धनात् भीतो भयात् प्रमुच्येत देवी सत्यं न संशया निगडस्यापि यो बद्धः कारागृह निपातितः शृङ्खलाबन्धनं प्राप्तः पठेच्चिद्यदि वा निशम् यान्यान् समीहते कामांस्तान् प्राप्नोति निश्चितम् आप्राकाश्यमिदं गुह्यं नादेयं यस्य कस्यचित् शुक्लीनाय शान्ताय रीजवेदं भवर्जिते दद्यास्तोत्रमिदं पुण्यं सर्वकामो फलप्रदम् इति श्रुत्वा ततो देवी नामाष्टशतनाम उत्तमं सन्तोषं परमं प्राप्य भैरवस्य महात्मना भैरवोऽथ प्रसन्नोद्भूत सर्वलोक महेश्वरी भैरवस्तु प्रहृष्टो भूत सर्वांग परमेश्वरा जजाप पर्या भक्त्या सदा सर्वेश्वरेश्वरीम् इति रुद्रयामालोक्तं बटुकभैरव स्तोत्रं सम्पूर्णम्।